هيلو السلام عليڪم good evening welcome to Rangan Bhari Sham with me Kiran Mir. ڪهڙا حال آهن توهان جا؟ ٺيڪ آهيو؟ خير خيريت سان آهيو؟ ۽ اڄ منڊي آهي، I hope ته توهان جو ويڪينڊ سٺو گذريو هوندو ۽ ويڪينڊ تي به ڪافي سرگرميون مونکي نظر آيون، ڇو ته ڪافي فيسٽيولز ٿي رهيا آهيا ڪلچر رليٽيڊ ۽ هي سڄو مهينو جيڪو آهي توهان کي خبر آهي ته ڪلچر ويڪ به ملهايا ويندا آهن، ڪلچر منٿ به ملهايا ويندا آهن، ويندي پهرين جنوري تائين، 31 ڊسمبر تائين. مطلب ته ظاهر آهي هاڻي آهسته آهسته ڏينهون ڏينهن چينجز اچن ٿيون ۽ اسان به هاڻي نارمل ٽرانسميشن جي طرف آيا آهيون، پر تڏهن به توهان کي ٿورو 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 جيڪو آهي نه ڪلچرل لڪ ضرور نظر ايندو ۽ انشاء الله هاڻي اسان پنهنجو روٽين ۾ آيا آهيون ۽ روٽين تي ڊيلي بيسس تي جيڪي اسان جا شوز جيئن ٿيندا هئا اونئن ئي ٿيندا ۽ ڊي بائي ڊي جيڪو آهي ٿوري ڪوشش ڪنداسين ته اڃا ڪا نه ڪا نواڻ آڻيون پنهنجي پروگرام ۾. ڪوشش ته اسان پنهنجي طرفان ڪندا آهيون، باقي جيڪو الله کي منظور آهي اهو ئي هوندو آهي. سو ڳالهه اها آهي ته اڄ مون وٽ هڪڙي زبردست گيسٽ آهي ۽ ان کي توهان اسان جي هڪ پروگرام ۾ ڏسي چڪا آهيو. هڪڙو اسپيشل پروگرام ڪيو هيوسين، ان ۾ انهن ايز اي سنگر اسان کي جوائن ڪيو هيو، آهن سنگر بيسڪلي، پر اڄ به اسان انهن کان ڪچهري به ڪنداسين، گانا به ٻڌنداسين، پر ٿوري دير ۾ انهن جو تعارف مان توهان کي ڪرايان ٿي. توهان به اسان جي پروگرام ۾ شامل ٿي سگهو ٿا، اسان کي ڪال ڪري سگهو ٿا، لائيو نمبر توهان جي اسڪرين تي اچي رهيو آهي. پر مون کي هڪڙي شڪايت آهي پنهنجي مطلب ويوورز کان نه ته توهان ڪالز نٿا ڪيو، ناراض آهيو ڪا؟ مطلب اهڙي غلطي ٿي آ مون کان يا ڪائي اهڙي ڳالهه هوندي آ انسان کي جيڪا مطلب يو نو چوندو آ ته يار هن کي ائين نه ڪرڻ کپي ها، اها ڳالهه نه چوڻ کپي ها. ته جيڪڏهن ڪا ناراضگي آهي ته توهان ڪال ڪري مون کي ٻڌائي سگهو ٿا. جيڪڏهن ناراضگي نه آهي ته اهڙي ڪهڙي مصروفيات آهن جو توهان سڄو مهينو اسان کي ڪال نه ڪئي آهي؟ مان هميشه توهان جي ڪالز جو ويٽ ڪندي آهيان ته اسان جا جيڪي به ريگيولر ڪالرز آهن، توهان پنهنجو جيڪو آهي ٿورو ٽائيم ڪڍو ۽ اسان کي ڪال ڪيو. اسان کي انتظار رهندو آهي توهان جي ڪالز جو ۽ مون کي ڏاڍي خوشي ٿيندي آهي جڏهن توهان سڀئي اسان جي پروگرام ۾ شامل ٿيندا آهيو، ڪال ڪندا آهيو، ڳالهائيندا آهيو، توهان جي باري ۾ اسان کي خبر پوندي آهي، توهان جي خير خيريت معلوم ٿيندي آهي ته خوشي محسوس ٿيندي آهي. سو مون کي اميد آهي ته اڄ ڪوئي نه ڪوئي اسان کي ڪال ضرور ڪندو. ان کان علاوه مان اهو ضرور چوندس ته انٽرنيشنل ليول تي ڀلي پڙوسي ملڪ جو اهو ليجنڊ ايڪٽر ڇو نه هجي، پر ان جي پيدائش جيڪو آهي پشاور ويسٽ انڊيا جنهن ٽائيم هوندو هيو، پاڪستان ويسٽ انڊيا جنهن وقت هيو ۽ ان ٽائيم پشاور ۾ انهن جي پيدائش ٿي. يوسف خان انهن جو نالو ۽ فلمي دنيا جو نالو انهن جو جيڪو آهي دليپ ڪمار ۽ 2021 ۾ انهن جي جيڪو آهي ڊيٿ ٿي ۽ 98 ايئرز جا هيا، يعني 98 سالن جا. مطلب ماشاء الله ايڏي ماشاء الله انهن جي زندگي هئي ۽ انهن جي ڊيٿ ٿي ۽ انهن ۾ ان جي جيڪا هڪڙي لسٽ آهي موويز جي تمام گهڻيون هٽ، چاهي اهي انڊين موويز ۾ انهن بيشڪ ڪم ڪيو آهي، پر پاڪستان ۾ هو تمام گهڻا پاپولر هوندا هيا. ان جي ڪري پاپولر هوندا هيا ڇو ته هو پاڪستان جي پيدائش هئي انهن جي ۽ ان کان علاوه هو مسلم هئا ۽ جڏهن انڊيا الڳ ٿيو پاڪستان کان ته ان ٽائيم ظاهر آهي ڪجهه ماڻهو هن طرف مائگريٽ ٿيا، ڪجهه ماڻهو هن طرف مائگريٽ ٿيا ته هو اتي ئي رهجي ويا ۽ 2021 ۾ انهن جي وفات ٿي. جڏهن انهن جي وفات ٿي هئي ته جيڪي به انهن جا چاهيندڙ هيا پاڪستان ۾ انهن سڀنين کي ڏک ضرور ٿيو هيو ۽ اهي به مطلب جنهن ٽائيم انهن جي خبر پوندي ته بيمار آهن ته ان لاء دعاگو ضرور هوندا. مان هميشه هڪڙي شيء چوندي آهيان ته ايڪٽنگ هجي چاهي سنگنگ هجي، انهن جي ڪا سرحد ڪونهي ڪا. اسان الائي ڇو پنهنجو پاڻ کي لمٽيڊ ڪري ڇڏيندا آهيون. اسان اهو وساري ڇڏيندا آهيون ته يار هي آزاد آ، هي فنڪار آ، هي آزاد آ، هي هر جاء تي ڪم ڪري سگهي ٿو، چاهي هت ڪري چاهي هت ڪري. پر ڳالهه اها آهي ته ان کي آزاد ئي ڇڏيو، ان کي بائونڊ نه ڪيو. ۽ انهي طرح سان اسان جي دل ۾ انهن جي لاء رسپيڪٽ آهي، دعاگو آهيون ته الله سائين انهن جي مغفرت ڪري، صرف ان جي ڪري نه ته هو مسلم هيا، صرف ان جي ڪري به ته هو هڪ انسان به هئا. ته انهن جي ڪجهه موويز آهن جيڪي پرسنلي مون کي ڏاڍيون پسند آهن ۽ اميد ٿي ڪيان ته اهي موويز جيڪي توهان کي پاڻ کي به پسند هونديون. اهو ٽائيم هيو ليٽ نائنٽيز جي جيڪڏهن مان ڳالهه ڪيان ته هن جون ٻه موويز ڪرما ۽ جيڪو آهي. داستان هڪڙي انهن جي مووي هئي جيڪي تمام گهڻيون هٽ ٿيون هيون ۽ توهان کي خبر آهي ته ديوداس هڪ اهڙي مووي هئي ۽ مغل اعظم هڪ اهڙيون موويز هيون جيڪي اڄ به ياد آهن سڀنين کي. جڏهن شاهه رخ خان ديوداس ۾ ڪم ڪيو ته دليپ صاحب شاهه رخ خان کي اهو چيو هيو ته شايد جنهن ٽائيم مان ڪم ڪيو هيو ته مان ايترو سٺو پرفارم نه ڪيو آهي جيترو هن ديوداس ۾ هن دور جي ديوداس ۾ تو جيترو سٺو ڪم ڪيو آهي شايد مان نه ڪيو هجي ته اهي هڪ ٻئي کي اپريسيئيشن ڏيڻ واريون ڳالهيون هونديون آهن سو ياد ڪرڻ ضروري هيا ۽ مان اهو ئي سوچيو ته ليجنڊ سنگر سوري سنگر نه ليجنڊ ايڪٽر آهن ته انهن جي حوالي سان ڳالهه ضرور ڪجي سو سنگر ته بيشڪ اسان سان گڏ هتي موجود آهي ته انهن جي باري ۾ مان توهان کي اهو ٻڌائيندم ڏاڍي سريلي آواز آهي انهن جي ۽ هڪڙو زبردست انهن جو نيشنل سانگ به آهي جيڪو ڪافي پاپولر ٿيو آهي ۽ مان توهان کي ٻڌائيندس اسان سان گڏ هتي موجود آهن ثنا خان سو انهن کي ڀليڪار ڪنداسين السلام عليڪم. وعلیکم السلام۔ آپ کو مائک لگا ہوا ہے کیسی ہیں آپ؟ اچھا یہ رکھ دیں ابھی؟ جی جی ابھی یہ رکھ دیں کیسی ہیں آپ؟ میں ٹھیک ٹھاک آپ بتائیں آپ کیسی ہیں؟ خیریت سے ہیں؟ بالکل ٹھیک ٹھاک اور کیا ہو رہا ہے آج کل ثنا؟ پراپرٹی کا بزنس، سنگنگ، کانسرٹ، شوز بس۔ ماشاءاللہ تو اتنا سارا کام کیسے کر لیتی ہیں اور یہ پراپرٹی کا جو بزنس ہے یہ تو بہت ہی مطلب میں کہتی ہوں کہ ٹائم ٹیکنگ ہے۔ اتنا مشکل نہیں ہے اگر آپ کسی چیز کو مزے کے ساتھ کرتے ہیں نا وہ آپ کے لیے مشکل نہیں ہوتی دل سے اگر کرتے ہو تو یہ ہے کہ کچھ نیا ایکسپیرینس ہونا چاہیے لائف۔ اچھا یہ شوق کیوں ہوا پراپرٹی کا بزنس کرنا یہ شوق کیوں ہوا؟ اس میں تو بڑی بھاگم دوڑی اور اس طرح کی چیزیں کرنی پڑتی ہیں۔ کیونکہ شوبز کا کام تھوڑا ٹھنڈا چلا ہے تو سائڈ بزنس بہت ضروری ہے۔ تو یہ ہے کہ اس لیے پراپرٹی کا بھی کیا کہ اس میں کچھ سیکھنے کو بھی ملے گا، ایک نیا ایکسپیرینس ہوگا کیونکہ وہ اسٹوڈنٹ لائف، سنگنگ اور اس کے بعد اب میچیورٹی میں آنا چاہیے نا۔ ضروری ہے وقت کے ساتھ ساتھ آ ہی جاتی ہے۔ میچورٹی وقت کے ساتھ ساتھ آتی ہے۔ کاروبار میں کہتی ہوں کہ اب کاروبار کے اندر وہ میچورٹی نہیں آتی، آپ اس میں لاسز بھی کھاتے ہیں۔ یہ تو ٹھیک ہے، لیکن وقت کے ساتھ ساتھ آپ میچور ہوتے جاتے ہو تو پھر آپ کو پتہ چلتا ہے کہ ہاں جب میں نے یہ اس عمر میں یہ فیصلہ کیا تھا تو غلط کیا تھا۔ یہ بھی ہوتا ہے۔ تو آپ کو پچھتاوا تو نہیں ہے؟ لاس ہوئے، بہت بار ہوا ہے۔ جیسے اسٹارٹنگ میں سنگنگ اسٹارٹ کی میں پہلے جو ہے اسکول ٹائم 8 کلاس کی اسٹوڈنٹ تھی تو میں ایز اے آر جے 103 پہ۔ تو عرفان بھائی لوگوں کے ساتھ میں نے کچھ ٹائم وہ کیا، کریز تھا ریڈیو پہ جانے کا، تو تب تو چھوٹی چنی منی بچی تھی۔ خیر وہاں سے پھر خدا نے ایسا ہاتھ پکڑا کہ آگے سنگنگ میں آتے گئے۔ مجھے ایک انڈین پروجیکٹ ملا جس میں میں نے 19 لینگویجز میں ایک اینتھم سانگ کیا 19 لینگویج میں، اور اس کا مجھے امریکہ کی طرف سے ایوارڈ ملا ہے۔ ارے ماشاءاللہ ماشاءاللہ، بہت بہت مبارک ہو آپ کو۔ Thank you. کیونکہ ہمیں پتہ نہیں تھا اس ٹائم، آپ سے ملاقات بھی نہیں تھی، اب پتہ چل رہا ہے تو مبارکباد تو بنتی ہے بھائی، کیونکہ 19 لینگویجز تو 19 زبانیں، 19 زبانیں، تو اس میں سے کون کون سی 19 زبانیں کون کون سی تھیں؟ اس میں سے میں نے کیا اردو، English, Pashto, Chinese, Spanish, Japanese, French, German, Turkish, Romanian, Indonesian اور نیپالی۔ اوئے ہوئے۔ بہت سی ہیں۔ تو یہ یاد ہے آج بھی؟ ایک تو لائن مطلب وہ میں گا سکتی ہوں۔ چلے آگے چل کے آپ سے گوائیں گے ضرور، کیونکہ یہ ایک اپرچونٹی ہے اور ہم بھی سننا چاہیں گے انشاءاللہ آپ سے جو بھی تھوڑا بہت آپ کو یاد ہے۔ یہاں پہ کال لینا چاہوں گی۔ ہلو، السلام علیکم۔ ہیلو ہیلو۔ السلام علیکم۔ وعلیکم السلام۔ جی بھا کیر پيو ڳالهائي؟ جي علي بخش پيو ڳالهايان گيبي جهڙي کان۔ جي ڀا ڪيئن آهيو، ٺيڪ آهيو؟ خير لڳو پيو آ the, توهان به خوش آهيو ته خير آ؟ الحمدلله ٺيڪ ٺاڪ۔ جي ڀا سي آهي توهان جي پاسي؟ جي جي. سردي آهي توهان جي طرف؟ ها جي سردي آهي، اسان ٻاهرين علائقي ۾ آهيون، سردي آهي. ها هن پاسي ته هوندي ٿوري، ڪراچي به موڪلي ڇڏيو. ڪراچي ڪونه آئي آهي ڇا اڃا؟ نه اڃا ڪراچي ۾ ڪونهي ڪا. ٻيو ٻڌايو ڇا چوڻ چاهيندؤ ڀاء، پروگرام ڏسندا آهيو؟ ها پروگرام ادي ڏاڍو پسند آهي، اسان کي نمبر اڄ ئي هٿ آيو آهي، اسان جو رابطو ڪيون، پروگرام جيڪو تنهنجو ڏسندا آهيون وڻندو آهي. وڏي مهرباني، ٻيو ڪجهه چوڻ چاهيندؤ؟ ڪلام ڪو اچي وڃي ته ٻڌرايو ڪو صوفي. بلڪل توهان کي ٻڌرايون ٿا، بس ٿوري دير ۾ توهان کي ٻڌرايون ٿا، پنهنجو خيال رکجو، الله حافظ. ۽ جيئن ته مان موسم جي حوالي سان ڳالهه ڪئي ته واقعي مطلب ڪنهن ٽائيم. سيءُ ٿئي ٿو، ڪنهن ٽائيم گرمي ٿي ٿئي، پر اڄ صبح کان ئي هڪڙو جيڪو موسم آهي ڪراچي جو اهو ايڏو مطلب گرم ۽ حبس وارو موسم هيو جو مون کي ائين پيو محسوس ٿئي ته جيئن مئي جون جو هڪڙو موسم هوندو آهي نه حبس وارو، اهو موسم ٿي ويو هيو. ۽ وري جڏهن پکو هلايون ته اسان کي گرمي محسوس ٿئي، پکو بند ڪيون ته گرمي، مطلب پکو هلايون ته سيء ٿئي، پکو بند ڪيون ته گرمي ٿئي. اڄ مان ٿورو ابتو ٿي ڳالهايان پئي ڇو ته الاهي ڏينهن کان پوء وري نارمل ٽرانسميشن جي طرف آيا آهيون ته ان جي ڪري ٿوري غلطيون ضرور ٿينديون مون کان. تو آپ مجھي یہ بتائیں ثنا کہ آپ جب چھوٹی تھی تو اس وقت سے ہی آپ کو ایک سنگنگ کا شوق تھا؟ بچپن سے۔ بچپن سے ہی تھا، تو آپ نے پراپر سیکھا یا مطلب بس ایسے ہی آپ کود پڑی اس فیلڈ میں؟ ایسے ہی کود پڑی۔ ہاں، بس یہ سمجھے گاڈ گفٹ ہے۔ ایکچولی میرے بابا کو شوق تھا۔ اچھا، ماشاءاللہ۔ ہاں، تو بابا بس شوقیہ گنگناتے تھے تو وہ خصوصیت مجھ میں آ گئی ہے، سارے گھر والے کہتے ہیں، تو یہ مجھے میرے بابا سے ملا ہے۔ باقی سیکھا بالکل بھی نہیں کہیں سے؟ کہیں سے بھی نہیں۔ مطلب ایک ہوتا ہے نا کہ اگر مجھے اللہ نے ایک اچھی آواز دی ہے تو میں اس کو اور مزید اچھا کرنے کے لیے میں بھی یہی چاہتی ہوں، نہیں، لیکن اب تک نہیں، میں ابھی تک نہیں۔ اور کتنے سال ہو گئے مطلب اس فیلڈ میں؟ پراپر جو ہے وہ مجھے 3 سال ہو گئے۔ 3 سال میں پراپر، کیونکہ اسٹڈی کے بعد جو ہے نا وہ پراپر میں ٹائم دے پا رہی ہوں۔ صحیح صحیح۔ تو اس سے پہلے تو بس وہی فرینڈز میں شوقیہ گنگنا دیا۔ اچھا۔ پراپر میں نے کوئی کام نہیں کیا ہے سنگنگ کے حوالے سے۔ یہاں پہ بھی ایک کال لے لیتے ہیں۔ ہیلو، السلام علیکم۔ السلام علیکم، کهڙو حال آ؟ خيريت مهراب جوڻيجو؟ بلڪل ٺيڪ ٺاڪ ڀاء، ڪٿي غائب آهيو؟ ڪال ئي نٿا ڪيو۔ ڪال کڻندي ئي جي ملائي نئي ڪونه اڄ ملائي اٿن مس مهيني کان پوء۔ اڇا۔ شڪايت ڪئي پئي نه توهان ڪال ئي ڪونه ٿا ڪيو۔ جي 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 جي۔ هنن جا ڪن ڇڪيو هي ماڻهو تڏهن ڪونه ٿا ڪن ڪان۔ بس مان اڄ سڀنين کي جيڪو آهي نه لائين ۾ بيهاري سڀنين جا ڪن ڇڪيندم، دڙڪا ڏيندم سڀنين کي. ها هي ملائين ڪونه ٿا تڏهن ماڻهو ڪن ئي ڪونه ٿا هڻن انهي ڪري ڪال. نه نه ٻيو توهان ٺيڪ آهيو، طبيعت صحيح آهي توهان جي؟ مهرباني، ٻيو خير آ مير صاحب ٺيڪ آ؟ الحمدلله سڀ خير، الله جو شڪر آ. وڏي مهرباني ڀاء، وڏي مهرباني. مهرباني مهرباني. مهرباني. ۽ ائين ئي شامل ٿيندا ڪيو اسان جي شوز ۾ ۽ سٺو لڳندو آهي. مان الاهي مس ڪندي آهيان پنهنجي ڪالرز کي. ڪجهه ٽائيم پهريان جيڪو آهي اها ڳالهه حقيقت آهي ته لائنز ۾ ڪجهه پرابلم هيو، وري جڏهن لائن سيٽ ٿيون ته وري شايد ڪا نه ڪا مطلب هڪڙو اشو رهندو ئي رهندو آهي، پر انشاء الله سڀ مسئلا مسائل حل ٿي ويا آهن ۽ ڊيلي مان چاهيندس ته توهان اسان جي پروگرام ۾ شامل ٿيو ۽ اسان سان ائين ئي ڳالهائيندا رهو. هتي به ڪال وٺنداسين. هلو، السلام عليڪم. وعليڪم السلام جي. ڪيئن آهيو ڀاء، ٺيڪ آهيو فرمان ڀاء؟ الحمدلله آئون بلڪل ٺيڪ آهيان، ٻڌايو ٺيڪ آهيو طبيعت ٺيڪ آهي؟ بلڪل ٺيڪ ٺاڪ الله جو شڪر. ڏسو جي مونکي ڏاڍي خوشي ٿي ٿئي پئي، مان خوشي سان اڄ چري ٿي ٿيان پئي. نه تمام سٺو اوهان جو پروگرام ماشاءالله تمام بهترين هوسٽنگ اوهان جي، آئون هميشه اوهان جو پروگرام ڏسندو رهندو آهيان، ڪجهه لائنز جي پرابلم جي ڪري ڪجهه ڏينهن ڪالز مان نه پيو ورتيون ان لاء مان شامل ڪونه ٿي سگهيو. اصل ۾ ڀاء مسئلو خبر اٿو ڇا آهي، مسئلو اهو آهي ته ظاهر آهي سيٽ چينج ٿيندا رهندا آهن، ڪڏهن ڪلچر جو سيٽ هوندو آهي، ڪڏهن نارمل سيٽ هوندو آهي، ڪڏهن ڪجهه هوندو آهي، ڪڏهن ڪجهه هوندو آهي ته لائنز ۾ جيڪو آهي نه ٿورو پرابلم ٿي ويندو آهي. جي بلڪل اهي ٽيڪنيڪل فالٽ ٿيندا رهندا آهن، منهنجو رابطو ٿيو هيو خادم ڀاء سان، هن چيو ته ڪجهه ڏينهن جيڪو آهي سو اسان ڪالز سائيڊ تي رکيون آهن ۽ ڪجهه پرابلم آهن اهي به سالو ڪري توهان کي ضرور شامل بلڪل بلڪل. ٻيو توهان ٻڌايو ته ڪلچر ڊي ڪيئن سيليبريٽ ڪيو توهان؟ ادي تمام سٺو ڏينهن رهيو ڪلچر ڊي جو، سڄو ڏينهن مطلب دوستن سان ڪجهه پارٽيز وغيره انهن جون رکيل هيون اٽينڊ ڪيونسين تو تمام سٺو مطلب جيڪي پلاننگس اسان جون هيون ان کان به تمام سٺو مطلب انجواء ڪيوسين ۽ سٺو ڪم ٿي ويو. ماشاءالله زبردست. ۽ ٻيو ڪجهه چوڻ چاهيندؤ ڀاء؟ ماشاءالله تمام بهترين اوهان جو پروگرام آهي ۽ الله پاڪ توهان کي هميشه خوش رکي ۽ ائين ڪامياب وڏي مهرباني بس توهان ڀائرن جي دعائون انهن کي به خوب سارا سلام. وڏي مهرباني وعليڪم السلام. بس توهان ڀائرن جي دعائن جي ئي ضرورت آهي ۽ محبت جي ضرورت آهي. اڄ خوشي ٿي ٿئي مون کي تمام گهڻي جو اسان جا ريگيولر ڪالرز جيڪي به آهن سڀ ڪالز ڪن ٿا ۽ انهن سان ڳالهائي ڪري ڏاڍي مون کي خوشي محسوس ٿي ٿئي پئي ۽ جيڪي به نيو ڪالرز به ڇو نه هجن انهن کي به اسان welcome ڪرڻ لاء ويٺا آهيون، اهي به ضرور اسان جي پروگرام ۾ شامل ٿين. ثنا اس وقت همين ڪيا سنا رهي هو پھر؟ آپ ڪيا سننا پسند ڪرين گي؟ جو آپ کا دل ڪري. پهلي نيشنل سانگ سي ڪر لين. جزاک الله. کيونکه وو ابي اسی سال ميرا رليز هوا. اچھا زبردست. فرسٽ نيشنل سانگ. زبردست. تو اسی سي اسٽارٽ ڪرتي هين. زبردست بلڪل سنائیے همين. ٽريڪ پلي ڪر ديا جائي. पाकिस्तान सजाएंगे, गीत खुशी के गाएंगे, पाकिस्तान सजाएंगे, गीत खुशी के गाएंगे, इसकी हुर्मत की खातिर हम अपना आप लुटाएंगे, हम अपना आप लुटाएंगे। प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा, प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा। हम सब ऐसे काम करेंगे, रोशन इसका नाम करेंगे, हम सब ऐसे काम करेंगे, रोशन इसका नाम करेंगे, इसकी अजमत पर कुर्बान अपनी सुबह शाम करेंगे, अपनी सुबह शाम करेंगे। प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा, प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा, प्यारा पाकिस्तान हमारा, इस पर दिल कुर्बान हमारा, प्यारा पाकिस्तान हमारा, इस पर दिल कुर्बान हमारा, प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा, प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा, प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा, प्यारा प्यारा देश हमारा, देश हमारा प्यारा प्यारा। वेरी नाइस, बहुत खूबसूरत लिरिक्स, बहुत प्यारी हैं इसकी। इसके लिरिक्स जो हैं वो मेरे अंकल ने लिखे हैं, अच्छा। राना तनवीर ने। अच्छा। हाँ, वो पोएट हैं और माशाल्लाह से 50 से ज़ायद कलाम वो लिख चुके अरे हैं। माशाल्लाह। हाँ, तो इसके माशाल्लाह। लिरिक्स उन्होंने लिखे हैं और ये तकरीबन एक हफ्ता हुआ था, मैंने बोला अंकल नहीं, इस पर जो है ना वो नेशनल सॉन्ग मैंने करना है, तो उन्होंने फटाफट से लिख के लिख दिया। एक हफ्ते में हमने रिकॉर्डिंग भी कर दी, शूट भी कर दिया और हमने ये 10 अगस्त को रिलीज कर दिया। अरे वाह, माशाल्लाह। Fast quick service. नहीं, बहुत अच्छा है और ऐसे सॉन्ग्स जो पाकिस्तान के लिए बनते हैं और वाकई वो पॉपुलर बहुत होते हैं। बिल्कुल। और माशाल्लाह हमारी दुआ है कि अल्लाह पाक आपको मजीद कामयाबी अता करे और इसी तरह आप गाती रहें, मुल्क का नाम रोशन करती बिल्कुल जी, रहें। आमीन। यहाँ पे एक ब्रेक ले लेते हैं, ब्रेक के बाद बातों को कंटिन्यू करते हैं। जी व्यूवर्स, वक्त हुआ है ब्रेक जो कारण रवन जो जल्दी वापस आ जाए। रंगन भरी शाम, हे रंग बरंगी शाम, आ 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 रंगन भरी शाम, हे रंग बरंगी शाम। Welcome back viewers, ॿियो तव्हांखे भलीकार कंदासीं। शोभी भाई बि असांखे जॉइन करे वरितो आहे ऐं शोभी भाई त वाकई बहार वारो हिकिड़ो मौसम हूंदो आहे न, जेको शायदि हींअर उहो ई मौसम हले थो कराची में, वाकई बहार वारा कपिड़ा पाए आया आहे। अस्सलाम वालेकुम। अस्सलाम वालेकुम किरण, मैं बोलने वाला था सलामाबाद की लंबी लंबी सड़कें। हाँ, आप बताएं कैसे हैं आप? ठीक हैं? आप भी तो इतना प्यारा ड्रेस पहन के आई हैं, आप मैं मुझे भी देखा। बहारों की मलिका बहार। बन के अच्छा आई ये हूँ। वाला बहार है या वो मौसम बहार है? मौसमी बहार। अच्छा मौसम बहार है, तो मौसम बहार के हिसाब से हम भी हैं, हमारी सिंगर भी हैं, आप भी हैं और बाकी सब बाहर हैं, हम मौसम बहार हैं। हम अंदर हैं, बाकी सब बाहर हैं। बाकी सब बाहर हैं। और बताएं। सब खैरियत, अल्लाह का शुक्र। जबरदस्त। बीच बीच में जा रहे हैं क्या? बीच वाले बीच में नहीं जा रहा, बीच में बीच में कहीं जा रहे हैं बीच में कहीं जा रहा हूँ क्योंकि कतर और यूएई के बीच में जा रहा हूँ। इंशाल्लाह, इंशाल्लाह, आमीन। वो भी 2-3 दिन के लिए सिर्फ, ज़्यादा नहीं। हाँ, कल्चर प्रोग्राम है। कल्चर प्रोग्राम है, ये सबसे ज़्यादा खुशी की बात है मेरे लिए कि मैं सिंध कल्चर को प्रेजेंट करने जा रहा हूँ। ज़बरदस्त। तो ये मेरे लिए बहुत अच्छा है। मैं ओवरसीज़ जाता हूँ, बहुत सारे शोज़ में जाता हूँ, कमर्शियल शोज़ में भी जाता हूँ, लेकिन अपने पाकिस्तान को या अपने सिंध के कल्चर को या किसी भी ऐसे इवेंट में जाने के लिए मुझे बेइंतहा ख्वाहिश होती है। उसमें मुझे ये भी लालच नहीं होती कि यार मुझे पैसे मिलेंगे या नहीं मिलेंगे, क्या होगा। बस ये होता है कि नहीं, एक जिसे कहते हैं ना कि जो हम करने आए, अपने कल्चर को प्रमोट करने आए, हाँ। उसमें नाम हो जाए बस किसी भी तरह के। हाँ जी, वो हमें याद रखें, हम पहले भी गए थे और अब दोबारा जा रहे हैं, तो हो सकता है ये हमारी कामयाबी ही है शायद। बिल्कुल है। और कहते हैं ना अल्लाह मेहरबान। बेशक है और तो बंदा आप परेशान तो है। नहीं बंदा सुकून नहीं में है। परेशान, लेकिन ये है कि मैं कहती हूँ कि आप कहीं पर भी एक दफा जाके म्यूजिक प्ले कर दें या गा लें, वो बंदा आपको दोबारा खुद ही बुलाएगा। ये बात तो ये असल में किरण, मैं एक बात बताऊं, मैं हमेशा से कहता हूँ, हमेशा से, आज मुझे 10वां साल है KTN में। माशाल्लाह। हाँ जी, और इससे पहले मैं बहुत सारे दीगर चैनल्स पे काम करता रहा, इवन ये कि पाकिस्तान के उस चैनल पे काम किया जो सबसे पहला सैटेलाइट चैनल था पाकिस्तान का। लेकिन जो नाम, जो मकाम और जो इज़्ज़त KTN से मिली है, आप यकीन माने कहीं पर भी नहीं मिली। जबकि बड़े बड़े दावे होते हैं कि हमारा सबसे बड़ा चैनल, हमारी सबसे बड़ी ट्रांसमिशन, उसके बावजूद भी देखिए मैंने वहाँ भी मैं स्क्रीन पे ही रहा। और जैसे कहते हैं पाकिस्तान के बहुत बड़े बड़े सेलिब्रिटीज़ हैं, अल्लाह का शुक्र है मेरा रहा उनके साथ, लेकिन जो नाम मुझे मिला वो मेरे अपने KTN से मिला, अपनी सिंध धरती से मिला, अपने सिंध कल्चर से मिला, अपने सिंध के रहने वालों से मिला। सही बात है। जो सच्ची बात है, पहचान जिसे कहते हैं ना, पहचान, शनाख्त, वो KTN है। और उसके लिए मैं हमेशा बारहा thanks करता हूँ। सबसे पहले भले किसी को कुछ भी लगे, आमिर शाह साहब का, फिर काशिफ भाई, हमारे काशिफ अली आगानी बहुत अच्छे उस वक्त कशिश के हेड भी थे, डायरेक्टर हैं भी, पीर अमजद साहब, मैडम हिना गाजी जिन्होंने मुझे दोबारा रिकॉल किया KTN के लिए। तो ये इसमें कोई शक नहीं कि बॉसेस हमारे। और दूसरी बात ये कि मज़ीद चार चांद लगाने के लिए किरण मीर मेरे साथ मौजूद है, जिन्होंने मुझे 1 स्टार से 2 स्टार कर दिया कि चले जी आप। नहीं, मेरा कोई कमाल नहीं है, आप हैं ही खुद कमाल माशाल्लाह। अच्छा, ये आपने बाकमाल लिखा है, मजाक में कहते हैं। नहीं, आप खुद माशाल्लाह इतने अच्छे हैं तो आप ये तो ये बताएं मैं अच्छा हूँ, देखें जरा। नहीं, क्यों नहीं है, ठीक है। अच्छा, आपकी और सना की पहले मुलाकात है? एक दफा है, हमारी ट्रांसमिशन में जो आई थी। अच्छा, उससे पहले आप दोनों ने कभी साथ काम नहीं किया? शोभी भाई के चर्चे तो सुने होंगे। अब तो मुलाकात हो गई ना, क्या हो, अब सेकंड मुलाकात हो गई। हाँ, नहीं लेकिन शोभी भाई के चर्चे नहीं सुने। चर्चे मींस के वो मतलब एक म्यूजिक अच्छा प्ले करते हैं, बहुत अच्छा पियानो प्लेयर हैं, हर रंग में ढल जाते हैं। ये तो तारीफें तो सुनी होंगी। तारीफें सुनी होंगी, जरूर सुनी होंगी, ऐसा हो नहीं सकता कि आपने ना सुना हो। मिली नहीं थी। मिली वही लास्ट टाइम हम मिले थे दिसंबर में। दिसंबर, अच्छा, एक साल बाद आई हो। एक साल बाद हम फिर आए। वो हमने, मेरा ख्याल है वो ट्रांसमिशन की थी, क्रिसमस ट्रांसमिशन की थी, उसमें आई थी आप। हाँ, अब मुझे भी याद आ रहा है। तो मतलब एक साल बाद आप आई हैं, क्यों इतना वक्त इंतजार कराया सना? हाँ, टाइम नहीं था या आप थोड़ा सा गुरूर सा आ गया था? नहीं, थोड़े बिजी चल रहे थे। मैं कह रही हूँ ना कि मेरे पास काम बहुत ज्यादा अभी आजकल मैंने स्टार्ट किया। सही। तो मैं अपने बिजनेस में भी थोड़ी सी बिजी थी। अच्छा, माशाल्लाह, चलें, ये तो बहुत अच्छी बात है, इंसान को बिजी रहना चाहिए। और जब बिजी नहीं रहते तो कहते हैं कि दिमाग शैतान का घर हो जाता है, तो इसलिए इसको ना बिजी रखो तो ये किसी और पंगे में ना पड़े। सही, नहीं, अच्छी बात है। अच्छा, वैसे आप कहाँ से बिलोंग करती हैं? पंजाब का पूछ तो गुजरांवाला। गुजरांवाला से सुना है ऐसा कि हम गुजरांवाला के हैं। अच्छा, कभी गई नहीं है? गई हूँ, लेकिन अब तो पंजाब भी पंजाब नहीं, गुजरांवाला गए नहीं। मामू लाहौर शिफ्ट हो गए तो मामू के घर ही जाते हैं और वहाँ से वापस। अच्छा। बाकी और कहीं भी नहीं। और कराची में मतलब पैदा यही हुए? हाँ, कराची में ही शुरू से ही। अम्मी अब्बू भाई बहन सब कराची में। सब कराची में। कितने बहन भाई हैं आप? हम लोग 4 बहन भाई हैं। 4 बहन भाई हैं, 3 भाई और मैं इकलौती बहन। अच्छा, तो भाइयों की आप मुझे देख के नहीं कह रही मैं इकलौती हूँ। नहीं तो फिर रोब शोब झाड़ती है, नहीं झाड़ती है, अपना एक वो रखती है? बहुत ज्यादा, बहुत ज्यादा। मैं अपने घर में सबकी लाडली हूँ, भाइयों की, मामा की, अपनी भाभी की, माशाल्लाह। और जो मेरा भतीजा है तो वो भी कहता है जो पू है ना वो और कोई है ही नहीं। सही, ये सबसे बेस्ट है, सबकी लाडलियों में। सही, तो मजा आता है फिर इस तरह का कमेंट्स मिलते हैं, बहुत ज्यादा एंजॉय करती हैं। मैं लकी समझती हूँ क्योंकि मेरी मामा ने मेरा बहुत साथ दिया। और जब सैरी शोज होते थे तो रात को 3 बजे बल्दिया से लाल कोठी जाना बहुत मुश्किल है, तकरीबन 2, आपने देखा होगा शोभ भाई बल्दिया, तो बल्दिया से लाल कोठी जाना बहुत मुश्किल था। ना इतने मुश्किल क्यों हो रहा? नहीं, अब रास्ते में होंगे तो बता देंगे। तो मामा ने बहुत साथ दिया मेरा, मेरी फैमिली सपोर्ट है मुझे, और आज मैं जो भी हूँ ना अपनी मामा की वजह से। माशाल्लाह। जब सिंगिंग स्टार्ट कर रही थी तो उस वक्त प्रॉब्लम्स आई सामने? प्रॉब्लम्स जैसे मेरे साथ एक फ्रॉड हुआ था, मैंने फर्स्ट जो है वो सॉन्ग बनवाना था, तब कुछ इतना आइडिया नहीं था। मैं बता रही हूँ ना कि रेडियो टाइम स्कूल लाइफ में स्टूडेंट थी, तो तब जो है वो इस तरह हुआ कि मैंने फ्रेंड ही कह लें, एक आरजे थे, उनको मैंने पैसे दिए कि मैंने ना सॉन्ग बनवाना है। खैर वो मुझे चूना लगा के पैसे वैसे लेके भाग गए। लो। भाग गए और ईरान भाग गए, ईरान कि इसकी पकड़ में भी ना लो हो। तो हुआ है मेरे साथ ऐसे भी खैर क्राइसिस। ये नए नए शौक होते हैं ना जब हमारे, और हमें पता नहीं होता इंडस्ट्री का, लोगों का, फ्रॉड भी होते हैं। जरूरी नहीं है कि हर कोई ऐसा हो, एक दो आपको मिल जाते हैं ऐसे। कभी कभार। लेकिन ये होना बहुत जरूरी है, क्योंकि अगर आप ठोकर नहीं खाएंगे ना आपको अकल नहीं आएगी। ये अंधा बहुत एतबार जरूरी भी नहीं करना चाहिए। है। तो अब जो है ना मैं सामने वाला बंदा देख के मुझे यार बंदा फ्रॉड लगता है, नहीं क्या हो गया नहीं नहीं आपको? भरोसा नहीं। काम तो नहीं आप नहीं शोभी भाई, आपको जो शोभी बोला, भाई खुद पे आप हाँ। आंखें बंद करके भरोसा कर सकती हैं। कर देंगे बिल्कुल। यहाँ पे कॉल ले लेते हैं। हेलो अस्सलाम वालेकुम। सलाम अदी, कहिड़ा हाल आहिनि? बिल्कुल ठीक ठाक, केरु पियो ॻाल्हाए भाउ? जी, मीर मोहम्मद मोगेरी दुबई खां थी। जी भाउ, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? अल्हम्दुलिल्लाह जी, अल्लाह जा करम आहिनि। तव्हां ॿुधायो, तव्हांजो पूरो टीम ठीक ठाक आहे? अल्हम्दुलिल्लाह। किथे ग़ाइब आहियो भाउ? दुबई जा हाल कीअं आहिनि? ॿुधो हुयो पोएं दफ़े त ॿुॾी वियो हुयो तक़रीबन। न जी, दुबई ॿुॾंदो ई न आहे हमेशा। त बरसाति जे करे ईअं थींदो आहे, 5 मिंट बरसाति थींदी आहे, वरी हिते ख़ुश्क ज़मीन आहे। हा, उहो त ख़ैर ख़बर आहे, पर ॾाढियूं बारिशूं थियूं त चवनि पिया त हालत थी वई आहे। बसि हाणे मालिक जे हथ में हर शइ थी। हा, बेशक, उहो त अल्लाह जे हथ में आहे, बेशक अल्लाह जे हथ में आहे। ॿियो तव्हां ॿुधायो, ठीकु आहियो? तबियत सही आहे? अल्हम्दुलिल्लाह जी, अल्लाह साईं जा करम काफ़ी टाइम खां पोइ प्रोग्राम में शामिल थिया आहियो। साल जी। जी। काल जेकी मसइलो हुयो, इन करे काम न पियो लॻे। भाऊ एंडी शर्मा आहिनि, काल जी डायरेक्टर खे महिरबानी जो हुननि काल ते कंफर्म कराए। ॿियो ॻाल्हि त शोभी भाई खे मुबारकूं ॾियूं था, माशाअल्लाह KPN सां 10 साल हुननि जा मुकमल थी विया आहिनि। असांजे तरफ़ां हुनखे लख thank you, thank, बहुत शुक्रिया, बहुत शुक्रिया। बर्थडे कयूंसि, 10 सालनि जो थी वियो। 100 पे होती है, पता नहीं। बर्थडे बि विश कदारे त मुश्किल न आहे जी। केक त कटणु घुरिजे। हा ना। सलाम आहे हिन भाईअ खे जो वेठो आहे हिते दुबई में। बिल्कुलु अदी। यहाँ। KPN उहो प्लेटफॉर्म आहे जेको मतां हर माण्हू खे माना हिकु दफ़ो ईंदो आहे त उहो बार बार माना हुनजी दिलि न कढंदो त ॿिए कंहिं चैनल सही ॻाल्हि आहे। छॾे वञूं, माना हुनजी दिलि न कढंदो। माना KPN अहिड़ो चैनल आहे, प्यार जो चैनल आहे। हा, बिल्कुलु हक़ीक़त ॻाल्हि आहे। ॿियो इहो ॿुधायो त तव्हां कल्चर डे कीअं सेलिब्रेट कयो दुबई में? अल्हम्दुलिल्लाह जी, बहितरीन नमूने सां सेलिब्रेट कयो आहे, जो तमामु बहितरीन। अच्छा, अजरक, टोपियूं, झुमरियूं सभु आयो? बिल्कुलु बिल्कुलु, पंहिंजे अरबाबनि सां गॾु टोपी अजरक उन्हनि खे बि पाराए, पाण बि पातासीं, ॾाढो मज़ो आयो आहे। वाह वाह, माशाअल्लाह। मां त इहो बि ॿुधो आहे त हिन दफ़े कल्चरल प्रोग्राम्स बि ॾाढा थिया आहिनि दुबई में। जी बिल्कुलु, तमामु घणा थींदा आहिनि। ईंदड़ साल जो जेके हयाती हूंदो उन में बि इंशाअल्लाह ईअं ई थींदा। इंशाअल्लाह, इंशाअल्लाह। दुबई वारनि जो बि वॾी वॾी महिरबानी जेके अहिड़े असांजे माना चैनल जे करे, KPN जे करे असांखे मौक़ो बि ॾियनि था। असांजा माशाअल्लाह पाकिस्तानी एक्टर अदाकार तमामु बहितरीन, उन्हनि खे रिस्पॉन्स ज़बरदस्त ॾींदा आहिनि। वाह वाह, ज़बरदस्त, माशाअल्लाह माशाअल्लाह। ॿियो कुझु चवणु चाहींदो भाउ? जी, अल्लाह जो करम आहे, गानो ॿुधाईंदो तव्हांखे। हा, ॿुधायो ॿुधायो। किथे बि हुजे दिलबर, पर सिंध खे कोन छॾींदो। किथे बि हुजे दिलबर, सिंध खे कोन छॾींदो। सिंध में हिकु दफ़ो ईंदो, वञण जो को नालो न वठंदो। वाह वाह। सिंध में ईंदो हिकु दफ़ो, को वठंदो नालो न वञण जो। सिंध जा माण्हू प्यारा माण्हू, वाह वाह। महिमान नवाज़ी सिंध जा माण्हू। ज़बरदस्त। टोपी अजरक पटको कुहाड़ी, पटको कुहाड़ी, असां सिंधियुनि जी शान इहो आहे, शान इहो आहे। हिकु दफ़ो ईंदो दिलबर पंहिंजे देश ते, को न वेंदो मोटी सिंध अमड़ खे छॾे। वाह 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 वाह, ज़बरदस्त भाउ, माशाअल्लाह। पंहिंजो ख़्यालु रखिजो ऐं प्रोग्राम में शामिल थियण जे लाइ वॾी महिरबानी। अल्लाह हाफ़िज़, अल्लाह हाफ़िज़। और मीर मोहम्मद मुगैरी दुबई से कॉल कर रहे थे, काफी टाइम बाद उन्होंने कॉल किया, हमें बहुत अच्छा लगा। और मुनीब मुझे नजर आया है, हमारा सेट डिजाइनर मुनीब। मुनीब, आप कहीं नहीं जाएंगे, आप बैठेंगे इधर। देखो मैंने लाइव बोल दिया, कहीं नहीं हिलना आपने। बोल देना कुछ बातें करनी है, कुछ बातें करनी है और you know कुछ प्यार प्यार से डांटना भी है। नहीं, मुनीब हमारा सेट डिजाइनर है और बहुत मेहनती लड़का है, बहुत अच्छे अच्छे सेट्स बनाता है। और जेके भी तव्हां सेट ॾिसंदा आहियो असांजा, चाहे असांजी नॉर्मल ट्रांसमिशन हुजे, चाहे असांजी स्पेशल ट्रांसमिशन हुजनि, त मुनीब ई सेट कंदो आहे सभु डिज़ाइन, इहो मतिलबु सेट्स डिज़ाइन कंदो आहे। ऐं अॼु असां स्पेशली हिनखे इन करे घुरायो छो जो कुझु सेट में कमु रहियल आहे, छो जो कल्चर ट्रांसमिशन पूरो महीनो माशाअल्लाह सां असांजी हली आहे, त हाणे नॉर्मल ट्रांसमिशन जी तरफ़ असां अची रहिया आहियूं, त कुझु चेंजिस कराइणियूं आहिनि। इन करे मुनीब असांखे नज़र आयो, त मुनीब खे असां जेको आहे चयोसीं त मुनीब अब बैठ जाओ, कहीं जाना नहीं है न, त कंहिं ॿिए कम में बिज़ी थी वेंदो। हिते बि कॉल वठंदासीं। हेलो, अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। जी भाउ, केरु पियो ॻाल्हाए? अदी मां अब्दुल लतीफ़ तालानी सांगड़ खां। जी भाउ, कहिड़ा हाल आहिनि तव्हांजा? ठीकु आहियो? दुआ आहे, शुक्र आहे जी। तव्हां ख़ुशि आहियो दी? अल्हम्दुलिल्लाह, अल्लाह जो शुक्र। जी भाउ, छा चवणु चाहींदव? अदी मां ही जेको फनकार आहे वेठी आहे। जी जी। इनखे अर्ज़ कंदुसि का सिंधी में कलाम ॿुधाए, सिंधी में। सिंधी में बिल्कुलु। दो लाइनें ॻाए। इहो महिरबानी कयो। ठीकु आहे, बिल्कुलु चऊं था। चवे थी त वधीक न, पर ॿ लाइनूं तव्हांजे लाइ ज़रूरु झुंगाईंदी। वॾी महिरबानी। Thank you भाउ, thank you. पंहिंजो ख़्यालु रखिजो। अल्लाह हाफ़िज़, अल्लाह हाफ़िज़। मेरा ख्याल है सब फरमाइश पूरी कर लेते हैं। दो लाइनें थोड़ी सी कॉर्ड्स, थोड़ी सी, हाँ थोड़ी सी जो आपको याद हो सिंधी में, उसके बाद फिर आप अपना गाना सुना दीजिएगा। हिकिड़ो सुहिणो शहज़ादो मूंखे वणे थो। आप थोड़ा सा करिएगा। हिकिड़ो सुहिणो शहज़ादो मूंखे वणे थो ॾाढो, हिकिड़ो सुहिणो शहज़ादो मूंखे वणे थो ॾाढो, जेॾो सुहिणो आयो तेॾो तबियत जो सादो, मुंहिंजी जानिया, मुंहिंजी जानिया, मुंहिंजी जानिया, हो मुंहिंजी जानिया। थोड़ा सा और। अच्छा नहीं, सिंधी जो है वो थोड़ी मुश्किल है मेरे लिए, पर आपकी फरमाइश पूरी करेंगे। दो दो लाइनें। मोती ये आता है। एक मिनट, मुझे सोचने दें। बेवफा सा दिल लगाए बैठा सी, जिंदगी पंहिंजी वियाए बैठा सी, हाय जिंदगी पंहिंजी वियाए बैठा सी। अच्छा, मां इहो थी सोचां त बेवफा सां प्यार कयो ई छो जो पंहिंजी ज़िंदगी विञाए छॾियव। चले आप अब अपना गाना सुना दे। हाँ। अच्छा, ये जो अभी कॉलर थे ये आपको डेडिकेट कर रही हूँ, ये आपके लिए सॉन्ग है। आ जाएंगे यहाँ पे। अगलावा मजबूरी नूं आउण जाण दे पसूड़ी नूं, ज़हर बणे हा तेरी पी जावां मैं पूरी नूं, आउणा सी ओ नहीं आया, दिल बांग बांग मेरा टकराया, काका बोल के दस जावे पावां के चूरी नूं, रामा च बावा च होनू लुकावा कोई मैनू ना रोके, मेरे ढोल जुदाइयां दी तैनू खबर किवें होवे, आ जाए दसना पूरा भी ना होवे, हुण बणिया बनाइयां दी गलबात किवें होवे, आ जाए दसना पूरा भी ना होवे। भुल गई मजबूरी नूं दुनिया दे दस्तूरी नूं, साथ तेरा है बथेरा पूरा कर जरूरी नूं, आउणा सी ओ नहीं आया, रास्ता ना दिखलाया, दिल हमारा बेसहारा ख्वाहिशात अधूरी नूं, बारी में जावां मैं तैनू बुलावां गल सारी ना होवे, मेरे ढोल जुदाइयां दी तैनू खबर किवें होवे, आ जाए दिल तेरा। मैं चाहां मैं तैनू बुलावां गल सारी ता होवे। मेरे ढोल जुदाइयां दी तैनू खबर किवें होवे, आ जाए दिल तेरा पूरा भी ना होवे। हुण बणियां बणाइयां दी गल बात किवें होवे, आ जाए दिल तेरा पूरा भी ना होवे, पूरा भी ना होवे। Thank you. वाह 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 वाह, जबरदस्त, आपने भी बहुत अच्छा गाया और शोभी भाई तो माशाल्लाह वैसे ही शोभी भाई हैं। मर जाऊंगा। नहीं क्यों, अल्लाह ना करे, अभी तो आपने बहरीन जाना है। हाँ ये बात तो है, लेकिन कोई बात नहीं, उसमें सबको भाई बोलते हैं लोग क्या। हाँ तो नहीं, बहुत अच्छा आपने परफॉर्म किया। और ये गाना मुश्किल नहीं था वैसे? हाँ है मुश्किल, है ना? बहुत प्रैक्टिस है। हाँ प्रैक्टिस तो ज्यादा करनी पड़ती होगी मुश्किल गानों के लिए। और ऐसे मुश्किल गाने गाने का आपको है शौक, कुछ मतलब चैलेंजेस लेने का शौक है आपको? है। जबरदस्त। चले इसी बात पे हम अपना चैलेंज ले लेते हैं ब्रेक वाला। एक और है। हाँ ना जी, वो ब्रेक के टाइम थी और जल्दी वापस आ जाऊँ। Welcome back viewers, में तव्हांखे भलीकार कंदासीं रंगन भरी शाम में। तव्हां बि असांजे प्रोग्राम में शामिल थी सघो था, असांखे कॉल करे सघो था, नंबर तव्हांजी स्क्रीन ते अची रहियो आहे। ऐं ज़रूरु तव्हांखे ॿुधाइण चाहींदसि, जिन हाणे चैनल जेको आहे स्विच ऑन कयो आहे या जिन खे ख़बर न आहे त असांजे प्रोग्राम जा टाइमिंग कुझु टाइम जे लाइ चेंज थिया आहिनि। 3 खां 5, हूअं असां 4 खां 6 ईंदा हुआसीं ऐं हाणे असां 3 खां 5 ईंदा आहियूं। कुझु टाइम जे लाइ इहे चेंजिस आहिनि ऐं जीअं जीअं ॾींहं वॾा थींदा वेंदा वरी सां असां पंहिंजे रूटीन ते अची वेंदासीं इंशाल्लाह। सो जॾहिं बि तव्हां असांजो प्रोग्राम ॾिसो 3 खां 5 ॾिसो ऐं असांजे प्रोग्राम में जॾहिं बि शामिल थियो 3 खां 5 असांजे प्रोग्राम में शामिल थियो। सो मुझे ये बताओ सना के आज तक किस किस शायर को गाया है आपने? मैं जो है मैडम को ज़्यादा गाती हूँ, मैं उनको अपना रूहानी उस्ताद मानती हूँ। अरे माशाल्लाह, तो वाह वाह। मैं चाहती हूँ कि मैं उन जैसी बनूँ। मैडम नूरजा को ज़्यादा गाती हूँ मैं। और जैसे एक कहते ना कि शायर है, लिख रहा है, तो कोई ऐसा खास पोएट है जिसको आपने ज़्यादा गाया हो? नहीं, फिलहाल तो मेरे अंकल ही है मेरे लिए। हाँ, सबसे तो बेस्ट है। अच्छी बात है ना? सबसे बेस्ट वो है, क्योंकि उन्होंने कोई भी नई शायरी जब लिखी होती है ना, मुझे फिर कहते हैं, वैसे मेरा निकनेम ना मुझे सब कहते हैं मोटा। अच्छा। तो कहते हैं मोटा इसको गा के सीधा करके दे, तो फिर मैं ना उनको वो कोई ना कोई पुरानी कंपोजिशन पे वो शायरी सीधी कर दी, तो फिर हम आगे का कंटिन्यू करते हैं। सही। बहुत सारी चीज़ों में उनकी हेल्प की, तो मुझे भी थोड़ा शायरी का शौक है। मैंने एक सॉन्ग लिखा था और वो रिलीज भी हुआ। अच्छा। फर्स्ट जिंदगी में। अच्छा अच्छा। तो रिलीज भी हुआ और लोगों ने उसको पसंद भी किया। वाह वाह। तो आप जो ज्यादातर सॉन्ग्स गाती हैं, कोई पर्टिकुलर चैनल के लिए या यूट्यूब के लिए? यूट्यूब के लिए। यूट्यूब के लिए। फिलहाल तो मैं फ्लैश ऑडी मैक्स के साथ काम कर रही थी और मेरा उनके साथ जो है वो 2 साल का कॉन्ट्रैक्ट था। सही। अब उससे फ्री हुई हूँ तो यूट्यूब को टाइम दे रहे हैं। यूट्यूब को टाइम दे। नहीं, अच्छी बात है, ये भी एक सोर्स ऑफ अर्निंग है और आजकल इसी तरह से अर्निंग की जा रही है अपने यूट्यूब चैनल्स बनाकर और सॉन्ग्स रखकर या कोई ऐसे ब्लॉग्स बनाकर, तो ये अच्छी चीज़ है। मैं अक्सर यही सोचती हूँ कि अगर मतलब बिजनेस सेट और मज़ीद अच्छा हो जाता ना, तो म्यूजिक जो है ना वो तो लाइफ टाइम है, म्यूजिक के बिना मेरी जिंदगी नहीं है। सही। मैं कुछ भी करती होती हूँ ना तो कुछ ना कुछ गुनगुनाना शुरू। अच्छा, किसी को प्रॉपर्टी दिखाने जा रही है, प्लॉट दिखाने जा रही है, घर दिखाने जा रही है, गा के दिखाती है? नहीं नहीं, ऐसे ही है। मतलब हम बैठे हैं ना ऑफिस में भी। हाँ। तो कोई काम नहीं, अभी क्लाइंट नहीं आया, तो ऑफिस में वीडियो बना ली गाने की। सही। सब कहते इसका भूत नहीं उतर सकता। सही। भाई नहीं, सिंगिंग का तो क्रेज है बचपन से और इसमें मुझे अपना नाम बनाना है। नहीं नहीं, इंशाल्लाह। वो तो साइड बिजनेस है हमारा। नहीं नहीं, अच्छी बात है। तो इस तरह अल्लाह पाक आपको कामयाबियां भी अता करे। आमीन। और तरक्की करें आप। बिल्कुल। और मज़ीद आपके गाने कामयाब हों। ऐसे ही होगा जैसे आपने इंशाल्लाह। बताया कि मैडम नूर जहाँ की आप जो हैं फैन हूँ। फैन हैं, तो कुछ सुना भी दें फिर उनके हवाले से। बिल्कुल जी, मैडम नूरजहाँ का सुनाएंगे हम आपको, उनका जो मोस्ट फेवरेट है सॉन्ग वो सुनाते हैं। ज़रूर। रिमिक्स में। सानू नहर वाले पुल ते बुला के, ओ सानू नहर वाले पुल ते बुला के, ते गोरे माही किथे रह गया। सानू नहर वाले पुल ते बुला के, ओ सानू नहर वाले पुल ते बुला के, ते गोरे माही किथे रह गया। साडी अखां विचों नींदरां उड़ा के, ओ साडी अखां विचों नींदरां उड़ा के, ते गोरे माही किथे रह गया। उठता दुपट्टा मेरा मल मल दा, दिले उत्ते जोर चन्ना नहीं ओ चलदा। उठता दुपट्टा मेरा मल मल दा, दिले उत्ते जोर चन्ना नहीं ओ चलदा। आवे ते मनावांगी मैं हथ जोड़ के, माही वे तू गुस्सा कीता केड़ी गल दा। सानू प्यार वाली पौड़ी ते चढ़ा के, ओ सानू प्यार वाली पौड़ी ते चढ़ा के, ते गोरे माही किथे रह गया। सानू नहर वाले पुल ते बुला के, ओ सानू नहर वाले पुल ते बुला के, ते गोरे माही किथे रह गया। थक गईयां पानियां नूं पुण पुण के, गल्लां इस दिल दियां सुन सुन के। थक गईयां पानियां नूं पुण पुण के, गल्लां इस दिल दियां सुन सुन के। डाढ़ा सानू कीता इत्थों तंग सोहणिया, बदले लवांगे तेथों चुण चुण के। सानू प्यार दे भुलेखे विच पा के, ओ सानू प्यार दे भुलेखे विच पा के, ते गोरे माही किथे रह गया। सानू नहर वाले पुल ते बुला के, ओ सानू नहर वाले पुल ते बुला के, ते गोरे माही किथे रह गया। साडी अखां विचों नींदरां उड़ा के, ओ साडी अखां विचों नींदरां उड़ा के, ते गोरे माही किथे रह गया। सानू प्यार दे भुलेखे विच पा के, ओ सानू प्यार दे भुलेखे विच पा के, ते गोरे माही किथे रह गया। जी वाह, ये भी बहुत मुश्किल सॉन्ग जिसको आपने बड़े बखूबी निभाया है। Thank you. शौक है आपको ऐसे मतलब चैलेंजेस लेने का कि मुश्किल मुश्किल पोएट्री गाई जाए? हाँ बिल्कुल ऐसा ही है कि तो उसके लिए प्रैक्टिस कितनी करनी पड़ती है? प्रैक्टिस तो बहुत करनी पड़ती है, और स्पेशली मैडम को गाना थोड़ा मुश्किल है, तो फिर हैंड थोड़ा नहीं, बहुत मुश्किल है मैडम को गाना। हाँ। और हर किसी के बस की बात नहीं है ये। और मैंने ये मतलब रिस्क किया था लिया है आपने। बिल्कुल कि मैं बन के दिखाऊंगी वो लड़की जो ये वाहिद लड़की है जो मैडम को गाती है। नहीं, अच्छी बात है, चैलेंजेस लेने चाहिए। और ये हमारे वो लेजेंड पाकिस्तान के सिंगर्स हैं जिनको देख देख कर शायद हम बड़े हुए हैं। बिल्कुल। और एक ख्वाहिश होती है कि हम उन जैसा ना सही लेकिन थोड़ा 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 बहुत उनको फॉलो कर सकें, उनको फॉलो करें और उन जैसा गा सकें, उन जैसा गा सकें। लेकिन she was the one and only. और उन जैसा कोई नहीं, ना कोई पैदा हुआ और ना ही कोई आएगा और ना ही कोई आ सकता है। लेकिन फिर भी हर एक मतलब सिंगर को ज़रूर कहूँगी कि फॉलो करें उनको और सीखें जी, और उनकी वीडियोस देख देख के, उनके सॉन्ग्स को देख देख कर सीखें ज़रूर। अब जैसा कि आपने बताया कि आपने कोई मतलब एक क्लासेस नहीं ली, आपके कभी कोई उस्ताद नहीं रहे, गॉड गिफ्टेड आपकी वॉइस है, फिर आपने इस चीज़ को कंटिन्यू रखा है। तो मुझे ये बताएं, तो आपको रियाज करती हैं फिर? हाँ जी, घर पे नहीं, घर पे बहुत ज़्यादा करती हूँ, क्योंकि रियाज के बिना तो आप कुछ भी नहीं कर सकते, ये बहुत ज़रूरी है। वो अगर आपने बेहतरी की तरफ जाना है ना, तो वो आपको बहुत ज़रूरी है, क्योंकि प्रैक्टिस में इंसान रहे ना तो और बेहतरी आती है। तो अगर उसकी तरफ भी मैं ध्यान ना दूँ तो मेरे ख्याल से एक्चुअली मुझे टाइम नहीं मिल रहा है। मैं चाहती हूँ कि मैं सीखूँ, मज़ीद सीखूँ, क्योंकि सीखने का अमल ना वो जारी रहना चाहिए, वो बिल्कुल जारी रहना चाहिए। और ये तो आपका पैशन है ना, जैसे कि आपने कहा कि आप हर चीज छोड़ सकती हैं, आप सिंगिंग नहीं छोड़ सकती। बिल्कुल ऐसे। फिर उसके लिए तो आपको थोड़ा बहुत टाइम निकालना चाहिए। ये तो आपको एक फ्रेंडली एडवाइस भी दूंगी कि थोड़ा बहुत टाइम निकाल कर आप सीखें, मजीद सीखें। आप जितना उसकी गहराई में जाएंगे आपको अंदाजा होगा कि ये समंदर है, पूरा भरा हुआ है, इसके अंदर बहुत सारी चीजें जो भी आपको सीखनी है। हाँ जी, तो मैं भी यही अक्सर कहती हूँ, मैं अब थोड़ा सा जो है इसके लिए अलग से टाइम निकालना चाहिए कि मुझे 2 से 3 घंटे की क्लास लेनी चाहिए, बिल्कुल लेनी चाहिए। एक्चुअली मैं जिस एरिया में रहती हूँ ना, वो समझ ले कि आप अगर 1 घंटे की ड्राइव करें तो बलोचिस्तान पहुँच जाएंगे। हब रिवर रोड पे। कहाँ पे? Hub river road. Oh my god, अच्छा। हाँ, naval colony, Hub river road, तो बलोचिस्तान बिल्कुल हमारे साथ है। तो वहाँ से आना, अगर सदर भी आपने आना है तो आपको 2-2.5 घंटे लग जाते हैं। वाकई। तो इसलिए मामा ना थोड़ा सा वो डर जाती हैं कि अब जाना आना थोड़ा मुश्किल है। मैं लेकिन मुश्किलात सही रह जाती है, वो आज रात को निकलेगी, कल रात को निकलेगी। हाँ, इतना लंबा आपको इतना ख्याल कैसे आया इतना करीब घर लेने का? वैसे कुछ ट्रेजेडी हुई थी हमारे साथ, वो सैड स्टोरी है। एक्चुअली मेरे बाबा, मैंने इसलिए कहा क्योंकि जितने भी आर्टिस्ट हैं ना, जो भी सिंगर म्यूजिशियंस, वो सब सिटी के अंदर ही रहते हैं। हाँ। तो हम लोग मेन हसन स्क्वायर पे रहते थे। हाँ। तो हमारे साथ कुछ इस तरह का सीन हो गया कि हमें वो घर छोड़ना पड़ा, क्योंकि बाबा की सेहत का सवाल था। सही, तो लोगों ने एडवाइस किया कि अगर आप घर छोड़ेंगे ये तो वो ठीक हो जाएंगे, लेकिन आपने खान साहब को सुना ही नहीं, उन्होंने कहा था घबराना नहीं है। तो नहीं, सैड नहीं होना है, सैड नहीं होना है। मैं एक चीज कहती हूँ कि हमेशा अल्लाह की रजा में राजी रहना चाहिए, और जो अल्लाह करता है वो बेहतर करता है। हम इंसानों, असां इंसाननि खे नाहे ख़बर त असांजे लाइ छा बहितर आहे। असां अॼु हिकिड़ी ॻाल्हि सोचींदा आहियूं ऐं चवंदा आहियूं त प्लानिंग्स कंदा आहियूं त मूंखे सुभाणे हे करिणो आहे, ऐं उहा शइ जॾहिं न थींदी आहे त पोइ असां पाण ई चवंदा आहियूं त शायदि क़िस्मत में न हुयो ऐं न थी इहा शइ। इहो कोन सोचींदा आहियूं त जेकॾहिं इहा शइ न थी त इन में का बहितरी हूंदी, अल्लाह जी तरफ़ां का बहितरी हूंदी इन में, इहो असां कोन सोचींदा आहियूं। असां पंहिंजो पाण खे वेठा जेको आहे घटि वधि ॻाल्हाईंदा आहियूं ऐं वेठा असां इहो चवंदा आहियूं त असांजी क़िस्मत अहिड़ी आहे, असां हीअं आहियूं, असां नाकार आहियूं। पर भई क़िस्मत लिखण वारी ज़ात बि त मुंहिंजे हुन पाक रब जी आहे न, त उहा कीअं थी ख़राबु थी सघे? क़िस्मत असांजी अल्लाह सां ॾाढी बहितरीन ठाही आहे, बसि महिनत असांखे करणी आहे उन ते। ऐं वरी उहा ई ॻाल्हि कंदसि, सबर, सबर जेकॾहिं असां करे वरितो तो क्या ही बात है। तो इसी बात पे मैं आपसे बोलना चाहूंगी कि आपने जो 19 जबानों में वो जो नेशनल एंथम था ना, जो गाया था, 2-3 जो भी लैंग्वेजेस में आपको याद है ऐसे ही आप सुना दे विदाउट म्यूजिक। ओके, 19 जबानों में? हाँ, 19 जबानों में। तो जर्मन से स्टार्ट करें? आपकी मर्जी। आप अमेरिका से कर रहे हैं क्या? नहीं, जर्मन से कर। चलो ठीक है, जो जो भी आपको याद है। हाँ। लेकिन बाद में उसकी मीनिंग जरूर बताना हमें। मीनिंग सबका एक ही है। अच्छा, सबका एक ही है, ठीक है। तो पहले उर्दू में सुना दूं या जर्मन में? नहीं, उर्दू नहीं सुनना हमने। अच्छा, उर्दू नहीं सुनना, डिफरेंट लैंग्वेजेस में सुनना है, ठीक है। Meant so fein, das Menschen wird. Lasst uns ein Problem, switchen das dann gehen, dann Tankenvina and Penanvia. Tankenvina and Penanvia. ये कौन सी लैंग्वेज थी? ये जर्मन है। ये जर्मन है। आपको आई समझ में? बिल्कुल नहीं, मुझे पीना आया समझ में इसमें। मैं इसलिए हंस रहा था। अच्छा, अब कौन सी लैंग्वेज? चाइनीज पहले। हाँ ठीक है। 外上有你，归真有你大地呀，让我们想象辗转的问题，让我们想象，让我们梦想。 वुमन समझ में आया। अच्छा, ये चाइनीज हो गई, जर्मनी, चाइनीज, ये दो लैंग्वेजेस हो गई। थर्ड कौन सी? ठीक है, मैं अभी आपको बताऊं थर्ड कौन सी है। मेरे ख्याल में पश्तो में सुना दो। नहीं ना, पश्तो भी नहीं ना। पश्तो नहीं सुनना? नहीं ना, ये वाली तो लैंग्वेजेस पता है ना, हम सुनते रहते हैं। अच्छा, और एक मिनट, इंडोनेशियन, जापानीज। हाँ, इंडोनेशियन, ठीक है। Mengapa manusia menjadi musuh manusia? Mari kita pikirkan masalah di antaranya. Mari kita pikirkan, mari kita hapus, mari kita pikirkan, mari kita hapus. वाह वाह वाह। अच्छा, लास्ट नेपाली। नेपाली, एक मिनट, मुझे नेपाली सोचने दे। नेपाली, एक मिनट। भूल गई ना, बचपन में गाया था। नहीं, अभी अब इतनी सारी जुबानें यार, बंदा कंफ्यूज हो जाता है। हाँ, मैं नेपाली सोच लूँ जरा, एक मिनट। इतना टाइम नहीं है। नेपाली के नहीं यार, नेपाली मुझे याद नहीं आ रही। ठीक है। गुजराती सुनेंगे या फिर क्या कहते हैं उसको, भोजपुरी। भोजपुरी सुना दे। भोजपुरी कौन सी होती है वो लैंग्वेज? मानव मानव क्यों दुश्मन बने, आओ इपा विचार करे। हाँ, मुगालता जो होया है दरमिया, ओका हम दूर करे। थोड़ी बहुत उर्दू की। वैसे नहीं, आपके लिए तालियां होनी चाहिए क्योंकि ये जबानें बहुत मुश्किल जबानें हैं शोबी भाई। आप तो अभी भी सोच में डूबे में मुझे लग रहा है। मैं एक बात मजाक में करते थे, तुम्हें सारी जबानें आती है, तो हम कहते थे हाँ हमें सारी जबानें आती हैं। हाँ। तो आज हमने पूरी कर दी। हाँ जी, सारी जबानें। असल जबानें ये होती हैं वाकई, इनको सीखना और फिर गाना मुश्किल है, बहुत मुश्किल है। था बट हो गया। अच्छा, जैसे ये गाने की हद तक ही आती है या वैसे बोलने भी आती है? अभी जब हमें लिरिक्स दिए गए तो उस पे मैंने स्टडी की। ये कि कुछ थोड़ी बहुत बंदा समझ लेता है, अब बिल्कुल प्रॉपर तो नहीं हम उन जैसा कर सकते। कभी अरेबिक ट्राई नहीं की? अरेबिक नहीं ट्राई की। क्यों, जब इतनी सारी लैंग्वेजेस में आपने गाने गाए उन दिनों में जब अरेबिक थी, मतलब हुए क्योंकि 25 में था ये प्रोजेक्ट, उन दिनों में हॉस्पिटलाइज थी तो वो मेरे हाथ से वो वाला सॉन्ग चला गया। सही। हाँ। नहीं, लेकिन अब कुछ नया करना है। टर्किश किया मैंने। टर्किश याद है? हाँ जी, टर्किश याद। थोड़ा सा सुना दें, वो भी ख्वाहिश पूरी हो जाएगी। स्टार्टिंग मुझे जरा देख लेना। हाँ हाँ, टेक your time, कोई इशू नहीं है। तब तक उनसे बात करें ना यार। अच्छा शोएब भाई, आप तो ये हो जाएगा, वो ये तो वो हो गया तेरे कूचे पे दिन से रात करते हैं। अच्छा, कभी इनसे बात करते हैं, कभी उनसे बात करते हैं। नहीं तो आपको कभी ख्याल नहीं आया, म्यूजिशियन है माशाल्लाह से आप, आपको कभी ये ख्याल नहीं आया कि मुझे भी इतनी लैंग्वेजेस में, मतलब? मैं किरण, मुझे बहुत ख्याल आया लेकिन मैं अपनी लैंग्वेज सही से नहीं बोल सका तो मैं मजीद क्या करता हूँ। ख्याल तो मुझे बहुत आ रहा था लेकिन मैं क्या करूँ। सही। इस बात पे अम्मा मुझे इतना झाड़ देती हैं। नहीं, वैसे आपने बल्ती में हमें सुनाया तो था। हाँ, बल्त्यून जिंदाबाद, बल्त्यून जिंदाबाद, उसमें अपनी तारीफ थी ना, इसलिए मैंने आपको सुना। नहीं, वो भी अच्छा था। आया याद? नहीं आया याद? नहीं आया तो कोई मसला नहीं है क्योंकि इतना ज्यादा टाइम भी नहीं है हमारे पास। लेकिन फिर भी आपको बहुत बहुत जो है मुबारक देना चाहूंगी क्योंकि बहुत मुश्किल काम है ये डिफरेंट लैंग्वेजेस में गाना, और ये हर किसी के बस की बात नहीं है। वो कहते हैं कि वो आर्टिस्ट होता है जो ऐसे चैलेंजेस एक्सेप्ट करता है और आपकी हिम्मत को सलाम है कि आपने मतलब प्रॉपर वे में उसको परफॉर्म किया है। बस था मतलब कुछ नया करने का कि वो काम करो जो अब तक नहीं हुआ। नहीं, बहुत अच्छी बात है और thank you so much Sana. जाते जाते आपसे गाना भी ज़रूर सुनेंगे और कोई मैसेज देना चाहेंगी? मैं न्यू टैलेंट को ये मैसेज देना चाहूँगी कि कभी हिम्मत मत हारिएगा, मैं बुरा मान जाऊंगा क्योंकि बहुत सारे क्राइसिस आएंगे आपके लाइफ में, बहुत सारे चैलेंजेस आएंगे आपको फेस करने पड़ेंगे, तो हिम्मत नहीं हारनी और कंटिन्यू रखना है। जबरदस्त, बहुत अच्छी और बात। जो लोग आपका हक लेते हैं ना, उनको एक बात बोल दे, साडा हक इत्थे रख। हाँ, राणे ने बोल दिता है। हाँ जी, ते इक्के दुक्के चक देंगे ते धौन ते गोडा रख देंगे। तो बस ये है कि आप लोगों ने हिम्मत नहीं अच्छा, हारनी मुझे और कुछ कंटिन्यू करना। समझने को ना आया। राणे ने बोल दिता ते बोल दिता, हक ना मुझे कर सकता। कुछ समझ में कोन आयो, मुझे मथे खां गुज़री वई, मुझे कुछ समझ में कोन आयो। पर हर ॿोली जे लाइ इज़त आहे, असांजे दिलि में एहतराम आहे, हर ॿोली प्यारी आहे, छो जो असां पाकिस्तान में रहूं था ऐं हिन पाकिस्तान जे अंदरि हर ज़बान ॻाल्हाई वञे थी, त सभिनीनि जे लाइ एहतराम आहे, इज़त आहे ऐं जेको आहे ॿोलियूं सभु सुठियूं आहिनि, मिठड़ियूं आहिनि, पर सिंध धरती असांजी जान आहे ऐं असांजी सिंधी ॿोली जेको आहे असांजो मान आहे ऐं सिंधी ॿोली त असांजी हुई मिठड़ी ज़बान आहे। So thank you so much Shobi भाई। Thank you. और इंशाल्लाह आप भाई बोलती हैं ना, यकीन मानो मुझे दो फीलिंग्स आती हैं। पहले अच्छी वाली होती है, फिर वो भाई वाली आती है। वो सही वाला भाई वाली फीलिंग आती है। तो आप मुझे कौन सा वाला भाई बोलती हैं तो बताएं। सोचो, एक तो भाई मतलब मैं प्यारा वाला भाई बोलते हैं, प्यारा वाला भाई। सच्ची बताऊं कि माशाल्लाह मेरे अपने भी दो भाई हैं और आपको जब मैं भाई बोलती हूँ तो मुझे पर्सनली वही फीलिंग आती है कि मेरा सगा भाई। बस तो ये बहुत जबरदस्त कॉम्प्लीमेंट है मेरे लिए, यकीन माने it's love, यकीन माने आपके प्यार का बहुत बहुत शुक्रिया, यही कहूँगा लास्ट में। नहीं, मैसेज फिर बाद में, मैसेज व्हाट्सएप पे। हाँ ये सही है, ठीक है। इंशाल्लाह तव्हां सां सुभाणे मुलाक़ात कंदासीं, तेसीं ताईं पंहिंजो प्यारनि जो तमामु घणो ख़्यालु रखिजो। मूंखे RBS जी पूरी टीम खे इजाज़त, अल्लाह हाफ़िज़। जी कौन सा गाना है? हल्का दुपट्टा, दुपट्टा मेरा मन। मुझे सपनों में सपनों में सपनों में, मुझे सपनों में सपनों में सपनों में, मुझे सपनों में रोज बुलाए दुपट्टा मेरा मल मल का, करूँ क्या इस चंचल दा, दुपट्टा मेरा मल मल दा, करूँ क्या इस चंचल दा। सपनों में।